जनिया वो हो बोर्ड के एग्जाम बा जब मिले जनिया वो हो बोर्ड के एग्जाम बा अरे करे द तोरी विजन करे द तोरी विजन भइल देखो शाम बा मिले जन मिले सुन मिले जनिया वो हो बोर्ड के एग्जाम बा सुन मिले जनिया वो हो बोर्ड के एग्जाम बा कुछ दिन मन के मानल जन औरी बीते तो जान जनवरी फरवरी बर्दाश्त तनी कर सुनाया से तू भर का होई रिजल्ट के का होई रिजल्ट के मन परेशान बा मिले जन मिले सुन मिले जनिया वो हो बोर्ड के एग्जाम बा सुन मिले जनिया वो हो बोर्ड के एग्जाम बा गोलू सुपर फास्ट के बात मानो जान हो हमरे ऊपर बाटे सबके ध्यान हो अब रखो फोनवा कमी डर हो सोनवा काहे करेल चंदन काहे करेल चंदन भइल मन हरान बा मिले जन मिले सुन मिले जनिया वो हो बोर्ड के एग्जाम बा सुन मिले जनिया वो हो बोर्ड के एग्जाम बा।